अरे जा रंगदार है रंगदारी करे भले चल जाम जेल चाहे फंस जाम कोनो केस में आ जइया हमार मूड बिगड़ल बेटा दिन तारा के भूत के पहले मुत्तर पर बुझाई जय यार जय यार आवेला गंगाम रंगदार में छौले बानी यूपी या बिहार में। कहो बिहार के माफिया लोग फिर बड़ा रंगदार भइल बड़ा तो खाली एक बार हमरा के टोक के देख आवत आई तरह बिहार में तोरा माई के चोदे एक बार खाली हमारा के रोक के देख बुझाइल सिस्टम हिला दे बेटा। सुनो ए चीता के चाल जब चले लगलमुआ पर जाले सब लोग यार कूदत फिरत बारे दूसरे के बल पाओ तो वो गर्मिया तोर एक दिन झाड़ दे। अब बिहारी रे बेटा उल्झा से मत न तो मारत मारता गोलियां खा दे जियो जय बिहार। अरे की दुश्मनी के बदला दुश्मनी मिली प्यार के बदले प्यार दे अपन खौफ खौफ के काफिला बिहारे में रखिया बेटा कैस की हम उत्तर प्रदेश से बानी तू ये मिनट में तारा गर्मी उतार दे बुझाइल।